सार हे रे तकबीर है। ई के अरे ए छोरा सार त लागै छै सुतल रहे कथो। गोर लागै छियो। अरे लागै छियो। कतऽ रही रे? घर में। तू घर में रही? हाँ। तोरा चिकरैत चिकरैत बेटी चो हम क्या गाम से पहाड़पुर देने बख्तियारपुर स्टेशन पर देखने छोरा कतऽ चलि गेलै? ओने तोर बाबू वाला गाम रहियो। हेलो। तू कतऽ रही? हमें घर में रहिए। चल है एक नंबर मैया घर पर रही त तेरा एक बात कह दै छियौ की कि हम दोनों जीव सुजानगंज बाजार जाइ छियै बुझली आ तू दरवाजा के रखवारी करी हो। ए हो पिताजी। हाँ। तू एतै रह हमें दुओ जीव जाइ छियो। अरे सार चलो ना हटो ना सार ये कई चोट में नीचे में बैठा देबो अखनिए। अरे तू दू जीव छिही। अरे की कहलो? तू की कहली अखनी? तू की कहलो? तोरा हम कहलियो ने कि तू दरवाजा पर रह, हम दोनों जीव बाजार जाइ छियै। हमें नहीं कहलियो तोरा जे तू दरवाजा पर रह हमें दुओ जीव जाइ छियो। सार तू दू जीव छिही। अरे तू दू जीव छिही? एगो हमें एगो मम्मी। अरे सार तो तू मम्मी ने छियो तो जीव छियो तोहर। तो ओहिमे दू जीव भेलै ने। ई सार बाबू हाथ लागे नहीं देता बहुत पकठायल छै। अरे सार हे रे एते आ। एगो बात जानै छी दुनू प्राणी जे होइ छै ओकरा जीव कहै छै। जानै छी तू केना के कहै छी हम दू जीव छियै? अच्छा नहीं जानै रहियै। नहीं जानै छी तऽ दरवाजा पर रही हो। कहलियै एगो जीव भेलै हमरा एगो मम्मी के दू जीव भेलै ने। सार तू बहुत बात के बनबै छी मारबो बड़ी मारि से जान ले। ए हो पिताजी। हाँ। कते कथी ले बोलै हयो? तोरा कहै छौ दुआर पर रहिले काम के रखवारी करे ले हम दोनों प्राणी सुजागंज बाजार जेबे। यदि सुजागंज बाजार जेबो तो एगो हमरा ला नारी ने नहीं हो। छ न कोई एकरा समझावे वाला समझाबो न हो। कथी कहल कर? की कहली फेर से कही रे? हमें कहलियो हमरा ले एगो नारी ने नहीं हो। नारी भैया मिले छै बाजार में? अब एकरे पूछो। केकरा केकरा देखली सार रे बाजार से लाबै केकरा केकरा देखलिए? सब लाबै छै। केना होइ छै केहन होइ छै बताते? एना के असले एना के की करे छै जानै छो? केना? ओ गरीब बच्चा हरि जाइ छै एना करे छै मार। अरे सार तू मोटरसाइकिल ने छियै रे। सार नाम लोग बुढ़वा कहतो तो तू ही ना कहती हम मोटरसाइकिल लेबो। हमरा ले दुगो चुसगुल्लो ने नहीं हो। बाबू खेल हो का कहियो? खेल हो या तो से कह। अरे हे रे हे वो बूढ़े छियै ने रे ओकरा पूछी तऽ केहन होइ छै चुसगुल्ला। ओकरा चूस चूस के एक एक रत्ती खाइ छै। केहन होइ छै रे? उजरा सन के रसगुल्ला रे। हाँ वह चुसगुल्ला। सारे ना ने कही रसगुल्ला। चल तू द्वार पर रही है हम दोनों प्राणी जाइ छै सुजागंज बाजार। अच्छा सा जाइ छियो खेलबो। सुनलह की कहलक? आज तू खेले ले चलि गेलही तऽ साँझ में तोहरा बराबर कर देबो। ए हाँ ठीके छै हमे जाइ छियो आ काम के रख देबो घर में सैत के चलि जेबो हमे खेलै ले। फेर तोरा तब दुआर पर रहै ले कथी ले कहै छियौ? कहीं सुगर खुलि जेतै कहीं काम के चरा लेतै। ए पहाड़पुर के बेदरा से बड़ा लुक्कर छै। अच्छा ठीके छै। ठीक छै दुआर पर रही है। हाँ। हे बस सुगर होकरै छै सार हे रे सुगर जाबड़ी गेलै ककरो खेत में तऽ बड़ी मारि मारबो। अच्छा ठीके छै हम जाइ छियो। चल जल्दी जो। हत भागले ये ये जय बही। यहाँ जइबै यो भवाना। ए हला हाँ। लटकाबो। ई लटके ना हमे जबो। नहीं तो हमें लटका लियो। हला साड़ी पिन्हबो अच्छा तू। ठीके छै, यह हम घुसिया दहक। एक बात कहै छियौ, एथे से चिकराना जब तबे बिक जेतौ जल्दी से ना, नहीं तो छोड़ा कोई चलि जेतौ दरवाजा से कोनो। चिकराने चलो। एहो डगरा लेबा हो, एहो कोनिया लेबो हो। स्वामी। हाँ हरिनिया। जल्दी चलू सुजोगंज के बाजार बेर हुसल जाए। हेने सुनहो ने, टोल टेप गेल हो, दरबार उठा दो हो। जल्दी चलू साहब। ए हो भागा ले जे जाए भैया बाबू भैया की, जाई बहन सुजागंज बाजार। अगन हो, ए हो भागले में भैया जी हो। ये भागले में जाई भैया बाबू भैया, अहो जाई बहिन आदु सुजगंज जा। अरे हे भागले में चलो बाबू सर। ए हो एक धापा, ए हो एक धापा धापिए बाबू भैया जी, धापिए न भैया जी हो दोसा। हो ए हो ते धापा धापिए भैया। हे दुनिया में गेलिए बाबू भैया सा, अहो जो बालहन सुजगन बजा। अरे हे दुनिया में गेलिए। हाँ स्वामी। हाँ हरिनिया। ए ई सब कखन एलै दोकान लगा लेलकै? तोरा सबेर से करे वो छोड़ा के लटार में तू तो देर क्या दे छहो, सब दुकान दौड़ी लगा के बैसल छै। ई सब की बेचे छै? कोई पान बेचे छो, कोई बीड़ी बेचे छै, कोई सिगरेट बेचे छै, कोई चाय। चाय पीबहो? कौन? ठीके छै। हे हो चाय दिहो दूगो हो डोमिनिया के हो। एहो। हाँ। तोरा कते चाय वाला दुकान मिल गेल? भाईजी तू के नहीं जाने छै हरिदास के भैया कि सुजागंज बाजार जब हरिदास पहुंचे छै भाईजी, हाँ। ते हो चाय वाला बिस्कुट वाला के कहै छै भैया दारू लए के खड़ा रहै छै। अच्छा। आबो। चलो जल्दी से ना खोलो दुकान लगाबो। ए हो बेचिए जे ए बैर संगी जे गरिया, बेटा बही में डगरा भैया हो तू। अब रे रे बेचिए ना ए बैठे गरिया रे। जिक्र डगरा ले हो ए हो डगरा लेबहो की कोनिया हो ए हे एना हट के बैठो ने ओना में काहे कहते देखते चीज के के छी रे डगरा कोनिया लेबो हो डगरा कोनिया छियो हाँ हो भाईजी के डगरा छियै कोनिया ले हो ए रे ए रे एते के दुकान लगलियै रे की लेबहो एते दुकान के लगलियै की कहलहो एते दुकान के लगलियै ई दुनू लेबहो कहै छियै एते दुकान के लगल हो 200 टका लागतो ए कहै छियै एते दुकान के कल के लगबै लए गोसबै छौ किया 150 दए दहो कहै छियै हे उना रखत दुकान आब एते हे। के लगल हो ओने लए लेलह दुनू लए लेलहो हाँ हम ले लेलियै एते दुकान हटो तऽ चलो ठन हटो हे उना उना जाउ एते एते लगबा एते दुकान एते लाठियो लए लेबहो हाँ एते लगबा दुकान उ जगह खाली करो की कहलहो ई जगह के खाली कए दह जगह खाली कए दहो हाँ खाली कए हमे दह तऽ बुझते नहि छियै मर्दे तखनी से हे ओना लगवाई तोरे बाप के जगह छियै की हाँ की कहलहो ई तोरा बाप के जगह छियै आबि के तऽ दुकानदारी करऽ लागलो भाईजी कोनो गड़बड़ भेलो घर में तोरे घर में गड़बड़ भेलै या एक बात कहि दै छौ अच्छा भाईजी एते से ए, ए एकरा उना कसकाबऽ ए नहि आब एते आब ओने कतऽ जाइ छौ ई हमर जगह छियै तो अपने जगह पर जइहो अखनियो लिया ऊंचा बराबर भए जेतौ ए मुंह संभाल के बोलो एने आब एते हाँ की बात छियै किया डगरा कोनिया फेंक देलो वही नहीं हमर जगह छियै भाईजी तू हरिदास के नहि चिन्है छौ की तोरा की चिन्हबै हमे तू आबि के ककरो जगह पर दुकानदारी करऽ हे लागल हो छी। भैया हमर दादा पुरखा मरि गेलै बाबू हम ए ने सुना हाँ तोहर दादा पुरखा हमर नाना या परदादा सब चलि गेलै ई जगह हमर अभी तक नहि बिकलै यऽ भाईजी तोरा अखन सहज से कहि रहल छै कि डोम धरकार से मुँह हमहूँ तऽ डोम छै तऽ तू की करबह देखे में बड़ा सुंदर लागे छौ कुर्ता तुर्ता छौ पिन्हल में झूठे मार खा लेबो गाम के लोग ए मुंह संभाल के बोलो न तखनी देखबह तोरा दू टाका की करबह आँय? भाईजी हे हो सब आदमी के कह दै छियौ पंचायती करी हो भैया एक बेर फेंक देलकै ये भाईजी समझा दै छियौ हमरा नहि समझाबी एहिठाम से ओकरा हटबाउ ने एतऽ एना सुना ने, हे हो। हमे कहै छियै ने हे एतऽ तू दोकान लगबा एतऽ एतऽ लगबा गिन्ना जो हो बजा वाला क्या बेर हमर जगह फेंकलकै खाली ये? कऽ दहो सब आदमी बोलबो ने जब एकरा मारि लागतै ते दू बेर वाला दू बेर एने सुनो ए! ए रुको भैंस आर लागै छौ बड़ा धोध निकल ए, गेलै। सुनो हमरा तू मार ए, हट एवना, एवना हट पर। एवना हट, एवना। हमे तऽ नहि देबऽ लगबै लए, की छियै कोन जात छै एहना आबै हे एतऽ आबू। जादव छियै चिन्है छै ने जादव छियै जादव छह हाँ। तऽ जादव बात से नहि बुझै छै भैया बिना लाठी से नहि बुझै छै ए जादव के लाठी के डोर नहि होइ छै समझलो एक बात कहि दै छै भाईजी हाँ डेरा वाली बड़ा बढ़िया से भोजन कराबै छै धो धार निकलि गेलै हाँ तऽ तू कथी ले तू बर्बाद हेबो तू की करबो आँय? देखबो तू एखनी तोरा दुनू टा के घीच के एहुना के भगा देबो क्या बेर फेंकलकै भाईजी देखने जी हो तोरा आर के गलती तो लोग की करते लोग के तू की प्रचार होइ छै लोग की करता भैया अंत काल में लोगे के जरूरी पड़तो हमरा हो ने अंत काल में न पड़ता अभी के बात करो अभी वर्तमान के बात करो कि हमर जगह पे तू दुकान क्या लगेलो घर में झगड़ा भेलै ये हमरा केकरा से झगड़ा आते हो एतऽ आबि के हमरा पर रीझ झाड़े छह हमें कहै छियै एतऽ से दुकान है उ ना लगबा हमर जगह खाली करो हमहूँ दुकानदारी करबै है ना लगबा गिन ले बाबा क्या बेर भेलै से देखह फेर तऽ तू लोगे के प्रचार छौ लोग के कहने जाइ छियै क्या बेर भेलै ये तोहूँ गिने छह हाँ 3 बेर भेलै यऽ। 3 बेर हाँ अच्छा ठीक छै भाईजी हरिनिया लाबत एक बेर उठा के एने अच्छा कोनिया डगरा तऽ फेंक देलहो हाँ एक बेर हमरा हरिनिया के तू उठा के देखहो किया तोर हरिनिया की चथी छियै देवता छियै तोर हरिनिया की भाईजी एक बेर तू छू के देखहो ने हाँ छू के देखहो ए जगह खाली करो जगह खाली करो जल्दी उठाओ देखला हटेलिया देखलहो ने भैया बीच बाजार के खेला देखलहो ने ए हमर जगह छै तऽ ओकरा नहि हटेबह की? बाजार में बहुत गोरे जाइ छै, एना नहि करहो भाईजी, ककरो हाथ पकड़ के घिचा लागे लवकात छौ। लवकात। ए, ए ओ बाप ए एने सुना, ए, एने सुना, ए, ओकरा सम्हार के राख। ओने रहो, हमरा दिसन नहीं आबे, अखन मार लागल। ओकरा तू सम्हार के राख, बुझल? न तखनी जाने छ, हे देखा छ, मार त मार। एकरा तऽ सनकी चढ़ि गेल हो। हमे तू नहीं मारै समझ, छै, ए। एक चोट में बैठाइए देबो हो। एने एने सुन, तोरा हम नहीं कुछो कहै छियै। तू हाथ क्या पकड़ली के जादव का? ए ए हो ए। बाजी है, देखा, ओकरा सम्हार के राख, ओकरा सम्हार ला, बुझल? ओकरा हमे गोर लागब। कही ए कही त के जादव आबै छौ के? हमे अकेला काफी छियै, समझलो? आ नहीं तऽ तू हमर जगह खाली कर दे आ तोरा आर कतऽ चल जा, बुझलो? ए, मुंह से खून जाइ छै, ओकरा कहो खून पछतौ। कोन बाप तोरा हक दै छै दही? ए हो, एने सुन, लेकिन भाईजी, ई बात कतौ बोलियो न। मुँह फाटि गेलो, लाज नहि होइ छौ? भागो नहीं आबो घर हो। ई बात कतौ बोलबो नहीं करियो। जा जा, डेरा वाली पूछतो जे के फोड़लक मुँह के, तऽ कहिया गिर गेलियै रहे रोड पर। अच्छा ठीक छै, हम आबि रहल छियै। ठीक छै, जाइयो। हाँ, छोड़ दो, छोड़ दो। हरिनिया, मन ठंडा छ ने? हे रे। हे हो। तू हाथ क्या पकड़ली रहे? ए, हाथ नहीं पकड़ो, ओकरा जगह हमर पर रहे तब ना। तोरा पर तऽ हमरो मन होइ छौ तऽ दियो दो। ए, अच्छा ठीक है, तऽ हम आबि रहल छी। छोड़ दो, छोड़ ए दो। हो, ओकरा सम्हार ले। आ मन ठंडा भेलो भाईजी? बीपी डाउन भए गेलो हरिनिया? केकरो नहीं कहियो। घुरि कऽ नहि देखियो, पीछा नहि मुड़ना छै। हरिनिया, आइ लागै छै दिन खराब यऽ। हरिनिया, हे हे, जल्दी से ना बेच ले, आइ खटखट भए गेलै सवेरे। स्वामी। हाँ हरिनिया। एकरा सबके पता नहीं छै डोम ढेरकार के बारे में। हे हे, मुरुख छै ने। ए, लेकिन कोरिया कोन मिल के पीसल खाए रे, पेट हेते टाक रे। बड़ा रिक्स एकरा छालही तालही खियाबै छै। बैठ। ठीक रह। ए हो, कोनिया लेबा हो? हमरा के दाम छ भैया 100। बगल वाले के फ्रीओ में मिल सके छौ। कथी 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 की कहला हो? देखो, हम अपन सामान बेचे छियै, हमरा पर यहाँ कान नहीं गुड़ारिए, बुझलो ने? की? भाईजी, हमरा के दाम 100, बगल वाली के फ्री। तोरा के दाम 100? ए हे ए हो। हाँ। तोहर के दाम 100, बगल वाली फ्री। एगो बात कहै छियै, आइ कता आबि के बात करबो तऽ करहो, पछुआर से गप नहीं करिए। अरे रुका ने, भेजै छियै हो, लद्दा के बेटा गद्दा के भेज दै छियै। जल्दी भेजो, जल्दी, टाइम भए रहल छौ भाईजी। पहले पहले बात करो हमरा से। नहीं तऽ चलि जेबो हम। कथी? हमर टाइम भए रहल छै भैया, हमरा सुगर भागे हेतै। अगर तू लेबहो तऽ ए जल्दी हो। लेबहो। भाईजी। हाँ भैया। तोरा से जे किनै लए जाइ छै, तू ओकरा मारबे करै छै, से कथी लए जेतै? एगो बात कह दे छौ, ई बात तू फेर नहीं बोलियो गाम में। तू देखलो जे तोरा सामना में हरिनिया के हाथ पकड़ लेलकै? तू देखलो रहे कि ना? ए हो भाईजी। हाँ। की सब छौ देखरा और कोनिया? हाँ भैया। लेकिन कोरिया मटगोर जे रहन, हमरो कुल्हा घसे गेलो। बेचारा के तऽ लागले, पिट्ठा पर लागले, मुँहो में लागले है। आए काचे तोरऊ मेरिया के डोमिने, काचे तगेऊ मेरिया। काचे तोरा मारिया डोमिनिया, काचे तोर गे बाये साबा। मोटका कने गेलो हे सामी? हाँ। अहे काचे तोर उमरिया ये डोमिने, काचे तेरे वासिया। काच काचे तोराऊ मरिया डोमिनिया काचे तोरो ये बा ए साबा। आज यो में हेलो अरे लियो में लियो ये डोबिन बासा के राजा बेरिया। लिहाय बाबू सब बासा के ए मेरिया। हाँ? अच्छा एते गोरे मुर्दे छियै, ककरो संग में टका नहीं छै। एहो लेबो तऽ ला जा जल्दी सुना हो। हरिदास के टाइम भए गेलै दारू पिए के भाईजी। बड़ा आवाज लगाबै छियै से की बात छियै? के छियै रे? ए रे तोरा कहलियो ना रे डगरा सुप्ती भेजलिए किने ले रे। अच्छा एगो बात कहै छियौ, आइ लागी हो लागी से जादबे रहे। ए रे जादा नहि छै तऽ की समझै छी? अच्छा तो की बेचै छौ बोलो? अरे हमरा आरके डोम धरका रेते खाय पिए वाला बेटी चोद लागे छुछुन्नर छुबने छै। तोरा आरके की खाय छी रे? भैंस के दूध। भैंस के दूध कतऽ लिए? ए दाम करो दाम। की छियै ई? एकर नाम छै कोनिया। अरे ऐसे कतऽ की लिए छै? तू? एने सुन, कतऽ लिए? पहले तू ई बतबो बेचै की छौ? भैया हमर छियै कोनिया। एकरा से की होइ छै? आ डोमिनिया के छियै डगरा। अच्छा एकरा से की हेतै तोरे से पूछै छियै बोलो। ए एने हमरा से पूछ। अरे तू कुमारे छी? कुमार नहि छियै तब। कहिया बियाह हेतौ सारा पर? बियाह नहि करबै। एने आ। तू लेबही कोन चीज? दोनों। दुनू? हाँ। बैठ बैठ समझा दै छियौ, तू लाग छै मुरुख सन के। हाँ, बोलो। के भेजलकौ डगरा कोनिया ले? के बेचतै? तो तोरा जरूरी केकरा छौ घर में? हमे लेबै।